relationship. It's okay, buddy. Nobody is blaming you. Just move aside. Give the ministry to somebody who can take care of it. इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो। हम लेके रहेंगे आजादी, हम न रुकेंगे आजादी, और हम न झुकेंगे आजादी। है प्यारी प्यारी आजादी, है जान से प्यारी आजादी। Request to all those people who are affiliated with political parties. This stage is not your campaigning stage. Let us discuss about Article 19 of the Indian Constitution. Not only a fundamental right, but the power bestowed upon the people of our nation to hold the government accountable, come what may. When a department fails, when the government fails, when the machinery fails, we the people deserve answers on to why the failure. We deserve transparency and hold the concerned authority accountable for the failures. जिंदाबाद, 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 जिंदाबाद। नीड पेपर लीक स्कॅम, भ्रष्टाचार जो वाढलेला असा, अनएम्प्लॉयमेंट जे वाढलेले असा, त्याच्या विरुद्ध ही लढाई असा. आता सांगा आझादी आझादी म्हटली, आता थोडे अंक बघता असतात याच्या म्हटलेलं की 1947 तुमका आझादी मिळली बरे. आता परत कसली आझादी बघता, हो भ्रष्टाचार वाढला पण त्याच्या विरुद्ध आझादी जाई आमका. जे अनएम्प्लॉयमेंट वाढला त्याच्या विरुद्ध आझादी जाई. हांव आयज मुखार सरला सगळ्या युथा खातीर जे दिल्लीन जालां तें भरपूर वायट जालां. भुरग्यांक हे भाशेन मारला ते भाशेन मारपाक फावो जायना. ते भुरग्याच्या हाडां बीन मोडला थिंगा, तोकली फोडल्या. हे कितें चल्लां? आमकां आमचो हक्काचो आमकां हे दी, आमचे रायट्स दी, कितें आहा ते दी आमकां. आमी इतली यूथ भायर सरला आनी हांव मागता आनी युथाक भायर सरोन हे सगळ्या वास्कोक जागोवपाक.